प्रिय श्रोता बंधु आपण मानक मोर स्वागत। आज आसतु शुणा गरुड़ पुराण प्रथम अध्याय प्रभु नारायणकर वंदना। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। आसीनं मंगलासने कमलया वक्षस्थलासितनया विद्युद्योत जटा समूह बीजसत् सम्यलनां भरुहम्। जानेरर्पित जोगे पटामुभयोर्बाहु दृढाभयतौ हस्ताभ्याधृत शङ्खचक्रमनिशं श्रीलक्ष्मीनारायण भजे। तत्रैव गंगा जमुना च तत्र गोदावरी तत्र सरस्वती च सर्वाणि तीर्थानि सन्ति तत्र जत्रा तु दोदार कथा प्रसंगः। वंदना। जय जय जगन्नाथ पतित पावन जय जय जगन्नाथ लक्ष्मी प्राणधन जय जय जगन्नाथ दीन जन बंधु जय जय जगन्नाथ हे करुणा सिंधु जय जय जगन्नाथ नीलाद्रि बिहारी जय जय जगन्नाथ दुखी दुख हारी जय जय जगन्नाथ अनंत मूर्ति जय जय जगन्नाथ वैकुंठपति कमला हृदय पद्म दिनकर हरि अज्ञान तिमिर विनाशनाद इत्यादि पतित पावन जय शरण रक्षक ब्रह्मांड खंड मंडले तुम्बे जे पालक जगत जन जीवन जगतर कर्ता जगत जन बंदन जगत संहार्ता अनंत महिमा तब के बनी पारिब मुखे कही न पारंती ब्रह्मा सदा शिव अनेक रूप तुम्बर व्यक्त अच्युत अक्षर परम ब्रह्म सनातन तत्व कल्पे कल्पे बसी जोगे जोगी जन माने तुम्भ तत्व जानी न पारंती केही ध्याने सागर को डाली हिमाचल को लेखनी सागर को काली हिमाचल को लेखनी पृथ्वी को पत्र करी देवी बीणा पाणी अनंत काल पर्यंत जदि बा लेखिबे तुम्भर गुण कणिका वर्णि न पारिबे मुछा रही न पामर अज्ञान मानव किबा वर्णि पारिबई से महिमा देव केवल एणिकी मात्र जानिछि ए हरि तुम्बे सचराचर रे अछि एका परी जहा देखे से समस्त तुम्बर ही रूप जहा शुणे से समस्त तुम्ब जस कूप जेउ सुगंध करई मुहिटिया घ्राण से समस्त गंधहीन तुम्बर बियाण सुमिष्ट पदार्थ जहा करे आस्वादन से रस तुम्भर आहे पतित पावन स्पर्श करे जहा मुहि चर्म इंद्रिय रे तुम्भर स्वरूप ताहा जाने मु अंतरे तुम्भ भिन्न वस्तु केभे नाही न होइब एई कथा गोटी प्रभु अटई हे ध्रुव मिथ्या बोली जहा कुटी कहंती समस्ते से मध्य रहिछि प्रभु तुम्भर आश्रिते जलस्थल स्थावर जीव जेते निरंतर आश्रा करी रहिछंती तोते प्रलय काल रे सृष्टि जीव स्वरूप रे निरवकाशरे रख स्वकुश मध्यरे कुक्ष साखिल जगत कहंती तुम्भंकु
ମହାପ୍ରଳୟ ନବାଦେ ତୁମ୍ଭ ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗକୁ ଆନନ୍ଦେ ଶୟନ କର ବଟପତ୍ର ପରେ ଅଙ୍ଗୁଳି ପ୍ରମାଣ ରୂପ ଧରି ନିରନ୍ତରେ କିଏ ବା ଜାଣିବ ଦେବ ସ୍ୱରୂପ ତୁମ୍ଭର କିଏ ବା କହିବ ତୁମ୍ଭ ମହିମା ଅପାର ଦିନହୀନ ଆର୍ତ ଆର୍ତ ତ୍ରାଣେ ନିବେଦଇ ଆର୍ତ ବିନାଶନ କର ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଗୋସେଇ କରୁଣା କଣିକା ଦାନେ ନୌ କୁଣ୍ଠିତ ନିରନ୍ତର କଣ୍ଠେ ବାସ କର ଜଗନ୍ନାଥ ତୁମ୍ଭର କରୁଣା ଲୋଭି ଗରୁଡ଼ ପୁରାଣ ଚତୁର୍ଦ୍ଦଶାକ୍ଷରୀ ବୃତେ କରିବି ଲେଖନ ମୂଳ ସଂସ୍କୃତରୁ ଏହା ଉଦ୍ଧାର କରିବି ପ୍ରମାଦ ବସେ ଯେପରି ମୁହିଁ ନ ଛାଡ଼ିବି ତୁମ୍ଭର ହିଁ ନିନ୍ଦା ହେବ ହେ କମଳାପତି ତୁମ୍ଭର ହିଁ ନିନ୍ଦା ହେବ ହେ କମଳାପତି ଦାସ ଦୋଷ କଲେ ପ୍ରଭୁ ଭଲେ ଅପକୀର୍ତ୍ତି ଦୋଷ ଗୁଣ ସବୁ ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ଅଟଇ କେବଳ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର ଅଟେ ସିନା ମୁଇ କରି କରାଉଛ ତୁମ୍ଭେ ସକଳ ବିଧାନ ତୁମ୍ଭ ବ୍ୟତିରେକ କାହିଁ କିଛି ନାହିଁ ଆନ ଏଥିକି ପୁରାଣ କଥା କହିବାଇ ମୁଇ ଟିକେ ଟିକେ ପଦମାନ ଦେବନାଥ କହି କମଳା ବିଳାସ ପାଦ ପଦ୍ମ ରଖି ଧ୍ୟାନ ଗୀତ ବନ୍ଦେ ବିରଚିଲା ଏହି ଦିନହୀନ ସାଧୁ ଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ଯେ ଦୋଷ ନ ଧରିବ ନିଜ ଗୁଣେ କ୍ଷମା ମୋତେ ସତତ କରିବ ଦରିଦ୍ର ବ୍ରାହ୍ମଣ ମୁହିଁ ନ ଜାଣେ ସାହିତ୍ୟ ଜୀବିକା କରିଛି ମାତ୍ର ଏହାକୁ ସତତ ଲେଖନି ସାହାଯ୍ୟ ଯାହା କରଇ ଅର୍ଜନ ଜୀବନ ପୋଷଇ ମୁହିଁ ଅଟି ଦିନହୀନ ସାଧୁ ଅସାଧୁ ସକଳେ କରଇ ବିନତି ଦୋଷ ନ ଧରିବ ମୋର ଘେନିବ ପ୍ରଣତି।